बताओ हमरे ई कुल करे के पड़ता। अब मेहरारू के लइका होखे के बा और ओकर लार चुअता ना छान छान खियाई तो हमार लइका लारा हो जाई। अब का करब मैं लारा हवा कह के नाव ध दिहस बढ़ियो लइका के नाव बिगाड़ दिहस। अब माई बिया तो वे कहूँ बात सुनबे ना करी कि नहीं पतो है कि का देवे के चाहिए, का खियावे के चाहिए, का पियावे के चाहिए। अभी काल मछरी छान के खियनी की जानी कतना एकर लार चुअता सही के चुअता कि हम खाए खातिर हमके परेशान करतिया। ना खियाई तो कुछ होई तो कही कि ल लार पटा यही से फेंकता। कहत रहनी कि हई मन करता खाए के जी खिया दीही। अरे तनिको ध्यान नइखे राजा जी काम पर लड़की पटावत इंस्टाग्राम पर। आरामे से छाना तनी का जियबे। अब देखो आन्हरो कई प्रकार के न हो न। हाँ छान लेवे दे तब खइहे। का ये बतियावत रहनी कबे के सुनात रहला। का कहने कि हम अपन मेहरारू खातिर छाना तनी तो को मार खूब को के बनाओ तनी कि चार गो आदमी सुना तो कहा कि ससुरी ओकर खराब बिया लजा तड़ू। आय देख कराही चढ़ल बा तोरा से बतियावे लगा मैजर जी फूफा फूफी समझ गेली। कहनी है ना हमरा के हत्तू बना दी माई की। ये सारा हम पगला न जब तोरा से रे। आय हमार मन लगा के मन करता खाए के तो लइकवे के चलते हम बनावत नहीं न तो तारा के ना बना के खियती। इतना गीथिन नहीं खूब है लग ना खाए हम ना खबी उतना रह जे इतना हो गेल हम इतना खा लेबे इतना तो माने छना तो खाली तू ही खइबू हमार मुंह नहीं खे हम ना खाइब। कहले ने हो जाना हत्तू फरल बाजी का फर अबे एकरी दादी मैगी कहतिया खाइब तो ले अथू फरल बा उ कौन फल के ना भथू रे। साग जी लिया है ना कहाँ तो बना दे जूरी खा लेती मार मन करता तीता इतना मत खा लिया कि पेटवा फूल जाओ लागे रतिया भर गड़े। हां के बाटे अभी 15 दिन टाइम बा तो ले पहले ही पता चली कि तार दर्द कबर गई। हमार मन नहीं करत के लइका के लाट छुआ तो कहता खाइब हम जीभ चटोरे हुई का रे। अबे अपना नैहर रहती त हमर बहिन कितना बना के देती से खाए खाती एजा बनी त एक सरुआ न बनी कितनो बात केतनो क देव बाकी री नैहरे के नाव लीही। देख हमार पहिला लइका हमारा खानदान में होला सन तो ससुरे में होना सन। करे नतिया ई का बनाव तड़े रे रोज रोज तोरे आदत हो गइल बाटे। ना हाथ के जीबा हमार ना लइका होके के रहे। देख मैं तोर बात कुछ और रहे ये अभी नया न और कनिया बिया पहिला लइका ना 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 हम बुझत नहीं अच्छी तरह से हमका बच्चा ना बनी लइका लड़ा हो जाई उ हम बर्दाश्त ना कर सकीना। ई लड़ा नेटा पुटा कुछ हो और की में उहे बिया के बाड़ी आय किनकर लइका लड़ा होताटे। पहिला बच्चा बाटे पेट में तोरा से नहीं बतिया हम अपना लइका से बोलत नहीं बतिया तनी जय देव ना छनम तोरा से ना कमाई गया बतिया वाले अब बोलल बेकार बा। हम तो इनके बारे में अच्छी तरह से हम जान गुल बनी। देख ली आई रही है जब तुम कुछ मांगत नहीं खाए के हमरा के दे हमरा को दे जा खाए खाती। देख लड़ मत झगड़ा लइका हो जाई अनहरिया हम आफत में पड़ जाई। देख रानी झगड़ा वगैरह मत कर बढ़िया से खा पिय जौन मन करता तवन खो बाकी लड़ाई मत कर ले जाके ले हम तो चार गो बात हमरे के सुनाई लइका पर का परवाह पड़ी वो अंदर अंदर तो सुनत ना के का बोलत ए महाराज काहे ऐसा कहतनी हैं सुघर सागर लइकियो दियाई आ रुपयो 5 लाख 10 लाख तो करवा के दियाई हैं कहते बानी कि 6 लाख रुपया ले लेही तना ही हमको 9 लाख तो 10 लाख रुपया चाहिए कौनो देखी लड़की बढ़िया दियाई तो पैसा तो कुछ कम ले बही के न पड़ी। हैं हमरो घर हमहू पतो ही लियाइल बनी हम एक नंबर के लेके कितना सुगर सागर बिया सुघराइए ना काम में आवेला बुझा गइल सुघराइए काम ना आवेला हमरा घर में अब आग लागत ताटे मरीचे एकदम लागल है 24 घंटा हमारा तो लगा रहल हम घर में तो हम ही ना जानब रउआ का जानत तनी कि हमरा घर में का होता ना हम घर में नहीं कि तू ही घर में बालू का बात बा
का बात बाटे हाँ, का बात बा? अरे एक दिन होला त एक दिन रोज रोज देखो तनी कि मर्द मेहरानू अपने में बनावत अवसन कुछ न त कुछ खात अवसन हमनी के मुंह नहीं खे नाती होखे वाला बाटे मुंह ह चटक ह माने खाए के मन करते बनाए खाता तो का दिक्कत बा हां उहे रबिया होके के रहे कि मन करत रहे कि तन की नीमक या लहसुन मिर्चा के चटनी पीस के खा लेती धनिया मांगत रही ना कि तार माई उठा के मरले रहली मुंह सर की हमर कपार फाट गो रहे भुला अच्छा गेल का दिक्कत बा तू नहीं खून बनाव तू अपने से बना के ना खाता न स हां त हम चूल्हा जा रही तू चूल्हा जा रहा उहो जा रहा सन माने चूल्हा जा रहे कहत हम हम एक में ना रहबनी कि हम ना रखब एक में होनी के अलगा कर कैसन मेहरारू होई रे कैसा नानी तू ही माने लइका ला पतो ही अलगा रहबी लइका पतो ही अलगा होखे न त होला सन लइका पतो ओ सन हाँ? चाहे लसन जान त बसन कि हर लोग के देत बन आ खा त नहीं जा परल मनी जा जा सिखावा तू ही अलगा रह तू तो रहबे करिया से अलगा कहां ना के पतो के लेके रहब पतो देख, के मुंह देखत बस उल्टा पुल्टा बोलनी नहीं उल्टा पुल्टा ना बोलनी ठीक है बाटे जे तार देसन त ये समझ में आए हम उल्टा पुल्टा बोलतनी अच्छा जो ये जले जो हां कि समधिनिया ले बतियाई ना त हमरा के बतियावे के ना मिली जब लइकिया के चिकन रखल त समधिनियो कर मइयो ले बतियाईब हम नहीं खिजाना कह देम ना त कह देम त छरछरा जी कह देम त कुल बतिया जानलू बाप रे बाप बबुआ ए बेरा का खाई रानी पनीर पकौड़ा कहता खाए की पनीर पकौड़ा हाँ। जवन मन करत होखे तवन एकहू दिन कौनो बात कहे में सोचे के नहीं खे ई कहता ना कि मुर्गा के जीभ खाई मुर्गा के जीभ लियाती आधा किलो ये साला पगला न जाइब देख रानी कुछू खाए के मन करता एकदम खाए पिए में कमी ना आ देख 2 किलो घी लेके आइल बानी दबा के पिए आ घी जी हम पी अरे होखे में दिक्कत ना होई सर्द सरक जाई राहुल भइल बा का जितना जानत है बाय हम मोबाइल पर सर्च मरनी अच्छा आ मार पिए के बा जे भात उतरता ना है मैं मम्मी जी तो फेंक दिन मरवे ले जाके हम का पियम जी हम कह देतनी कह जौन देम। चीज खाए के बा उ खो ए तरह तेल मुर्गा कहले मछली हम खा ले ना कि तेल लिया के हम गोड़वा मिस दी तहार अब तो ना दबाई तो लइको के हमार गोड़ ना दबाए लगी रे अरे दुखाए लगी हां अरे गोदी के बालकवा जैसन तंग करे पियावा आ खोजे छने छने हो दुलार ई तोरा गावे के चाहिए तो हम ही साला अपने से अपन फीलिंग जगा ले तनी का करी ओकर बढ़िया बा ना काला दुलार सब ओला ओला रानी ओले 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 ओकर बढ़िया बा ना कि ओकरा पेटवा में के लइका अपना पेटवा में डाल ले नती भेड़ुआ मेहर मऊग मेहर के गोड़ दबावत ड़ माने अपन मेहरारू के केस सेवा ना करियो और की में तोहरे मेहरानू लइका बिया जा दे मत और छोड़ दे बाप का माई को गोड़े ना दबोले खबो कबो आ मेहरारू को गोड़ दबाव तलो अच्छा ई बताव कि ऐसा ही छोड़ देबे के अच्छा। हां डिलीवरिया होके में कुछ हो जाई तो कौन भाग पड़ी की में डिलीवरी होके वाला एगो बा। बात तू कान खोल के हाँ? सुन ले कहत हो ना कि हमर मैया खिसियातिया ठेल के खियावा तड़ ना त लइकावा हइसन हो जाई हइसन ना होई। मैयावा हइसन हो जाई उतना अरे तेल खियाओ मसाला कम खिया रे का हो गेल नहीं का हो गेले का हो गेले हां सुन चुप रह लइका रोवे लगी सुन यहाँ नहीं अब गांव घर के एकरा से नहीं होता अपना नहीं अरे रात हां चल जा रोज के रोज घर में करा होता रोज के रोज लइका के हमर ले बीतिया और हम कौन चुप रे। बात वाला काम मत तो कहबे कइल जाई अब तू गोड़ दबाव लग बाले हां तो रख लो लौड़ी सुन पहले बात समझ मर्द के कौनो दिक्कत होला सुरे माई मर्द के गोड़ हाथ दुखाला तो मेरा दबावे ली ई के दबाइए कर हमारे ले कहो हम नहीं खी उमाई लिया तो आय करे उमाई लिया तो मेहरारू ही अब तू अर्थियाव तू तो पतियाते न रहला मोबाइल दी अरे का चुप करी बा। मोबाइल रे और सुदर्शन के पतो के लइका ओकर पतो के डिलीवरी होके करल है ना खइले रहले चिकन खूबिए लइका सहारा का देख। नतीजा हो गइल ह इतना लइका के हमारा रोक या टोक लाग जाई न कि हम अब संकोच में बानी हो खाया कॉफी मत छान के खिया पैसा बल को ले ले सेब संतरा अंगूर को फल फूल किया ओइसने महतारी रही तमार घी कुल बादाम किशमिश छुहाड़ा डाल के चरबिया भूज के जइहन हो चरबिया क्या जइहन बोल फिर मतलब करे हाँ। हां ना देख ल खियावे अब ले के काजू काजू किशमिश किशमिश का साथ में चरबिया जी हां जोन जार पड़ेला घिव न कहताटे हां आय
लड़का होके करेला घी ना पियनी सब खाली सब मेहरारू के लड़का अपन आ उल्टा खिए में तेरा फुचका ह तेरा पपी ह ये कुल खराब चीज ना ह मैंने अब हमारा ई कुल बताए कि का खाए के चाहिए का ना खाए के चाहिए। देख तू जल्दी जो तू जल्दी जा जौन मन कर तब चले। तू कर जा जौन तो के लिख लगा तब तू कर तू तो छोड़ दे हम कैसे छोड़ देही आए यार छोड़बो ना कर बुझा कच्चा कच्चा मत करिए अपना नैहर हम चल जाते हैं ठीक ना पसार के राम जा घर में काहे कावारे खातिर हमर कटवाए हो पर रुका जा को जा हैं तो घर में चैन से रह दिन जा हमरा के चैन से तू बाड़ू जइए से तार लइका होगे हमार लइका के नौकर बना के रखले बाड़ू हमसे कहब कि नहीं मम्मी जी हम कहै चाहिए मम्मी जी हम कहै करी हम ना करब तब ना चल घर में अकेले खियाई कुल जो कर चला ए नती भेड़ुआ जा हमार कुल कल गुर माटी बाटे कहेला ना आदमी की सास टेढ़ ले ली रोवे लेका सुताली सुताली तारा माई के